जोर लगलियो नहीं उठ सकलो भैया जी। नौरी जो ई जल न जो बहन के ऊपर में छीट दी है। की कहलो भैया? ई जल न जो बहन के शरीर पर छीट दी है। से की छो पानि में? नौरी 12 बरस के कमा लिया ये जोल में गए। ठीक छे भैया, देखै छियो। जो न जो ई काम करतो ने? जरूर से काम करते हैं। अहो यजुदी न चललो बाबा रानी न जद कवार केलनमा कर जो मारा अयाजू हो चलो रानी न जद कवार केलनमा कर जो मारा। चलिए मधलिए अब रानी के नजकवार खलनमा हर झूमारा। चलिए मधलिए अब रानी का जदकवार खलनमा हर झूमारा। चलिए रे भेलिए आज ले के दिन रे खलनमा हर झूमारा। अहो झूमिए न गेलिए बाबा रानी न जद कवार केलनमा कर जो मारा। ये मधलिए अब रानी का जदकवार खलनमा हर झूमारा। झूमी हो गेलिए रानी ना जद कवार केलनमा कर जो मारा। आ झूमी रे गेलिए रानी ना जदकवार खलनमा हर झूमारा। ये रानी मायो। हाँ गे। अहाँ के में मंत्र मार के जंतर घुसा देलक यो भैया। की छियै सोलखी दाय? से देखै छी अहाँ के देह पर दए के। हे गे सोलखी, कते हे गे, से की देलको भैया गे? से देखी ने की देलको। छिट न तक कथी छियो, देखै छियो। रानी माँ। और आइए हाँ आप गे। हैं दिनेश बाबू ऋषिदेव जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 121 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति का पार हो। जपत माला हो, जपत माला हो, जपत माला, धर्मराज के भजन में जपत माला। रानी के भजन में जपत माला। जपत माला हो, जपत माला हो, जपत माला, भगवान के भजन में जपत माला, भगवान के भजन। एक मत बाला बने हनुमान जी। किस्मत वाला बने हनुमान जी। एक मत बाला बने हनुमान जी। किस्मत वाला बने हनुमान जी। लंका घर को, लंका घर को जला डाला भगवान के भजन। भजन में जपत माला, श्री राम के भजन में जपत माला, प्रभु राम के भजन में जपत माला। अब होश छो ने रानी माँ? हे गे, ठीक छै, चल भैया लेगा। कने छै भैया? हे बे देखी भैया बैसल छो, लागल छो घर दखिया एलो ये। प्रणाम भैया। आहो भाई, भैया जी, आहो बनलिया दुश्मन महो पंपापुर नगर हर में। भैया जी। भैया, बहुत बड़ा गलती कर लिया भैया। आहो माना या दुश्मन माहो, आहो पापा पूरा घर में। अब आजू एक दिन ए हो भैया। ओ भैया जी, साबत हो गलतिया ये माफ करी होती भैया। हे हो माफ कर दिया, हे हो बहन भैया, बहुत बड़ा अपराध कर लिया तेरा साथ हम भैया। तू कौन अपराध कैले? भैया, हाँ, तेरा साथ बहुत बड़ा अपराध कर लिया हम भैया। तू तो कोनो अपराध नहीं कैला। हाँ भैया, तेरा साथ दुश्मन बन गए हम भैया। बहन, हाँ भैया। तू किया काने छे ई बता ने। भैया, हाँ, हम अहिला के काने छे भैया कि भैया जय दिन में तोरा विपद पड़ल रहे भैया, हाँ, वो दिन में तोर हम दुश्मन भा गेलिए भैया। भैया, माफ कर दिहो। ए हो एकटा जे भैया न बाबू साहब, एकटा हो का दुनिया दुलरिया। रैया भैया हो टोपी हो पूरना नागार। बहन, हाँ, एकेटा तू भैया छो, दू भाई बहन के जोड़ा रहिए भैया, लेकिन तोरा साथ बहुत बड़ा अपराध कर लिए भैया। तू कौन अपराध कैले से तो बता ने। भैया, तोरा ओइ विपद के बेर में तोहर माँ ने हिलाद नहीं कर लिए हम भैया। भाई जी, माफ कर दियो ये भगली के। बहन, बहन, हाँ भैया। सब गलती बहन तोहर माफ कह दियो। हाँ भैया। अब बहन, हाँ भैया। यही पम्पापुर नगरी सागे सोहदरी। हाँ भैया। अब जन्म स्थान के जाय छे बहन किया। ए भैया, भैया ये बात नहीं बोलो भैया। हे यो मान लियो बा चनिया न भैया जी, तू लड़िए बा चनिया के मारिहा। होई जइहा हो हमरो होरे मेहमान। भैया, आय भर रह जाओ भैया, हमर मेहमान बन जाओ भैया। आज के दिन तोहर मेहमान है बो। हाँ भैया। गे सोहदरी बहन, हाँ भैया। तोहर मेहमान हम आज के दिन नहीं है बो। नहीं भाजी, एना नहीं करहो। बहन, आय मेहमान बन जा भाजी। न आज के दिन मेहमान नहीं है बो किया पोपुर नगरी में अम्मा माँ और अब अबला नारी असहिया बहते। एने सुना न भैया। आ, ओहो भैया, किल्ली में केना रहल हो भैया, केना के समय बीतल हो भैया। बहन, केली बान जंगल में गए सोहदरी। हमरा पॉपीपुर से बढ़िया केनली बन। भैया आए भर रह का बहन का सारा हाल बताती हो भैया। बहन, हाँ। कहलियो ने पॉपीपुर नगरी में अम्मा माँ और अगला नारी असहिया बहते। हे हो भैया। आहा। भैया जब केनली से आयल हो तो बहन का कुछ संदेश न दिल हो भैया। बहन। हाँ भैया। संदेश? हाँ भैया। ए गई सोहनरी बहिन गा। हाँ भाईजी। तू संदेश मांगे छे, ठीक छे, तोरा यही पंपापुर नगरी में संदेश जरूर देबो। भाईजी, सारा कहल सुनल के माफ करी हो भैया। आ ए धरती माँ, माँ, आज के दिन है जे अपने के संदेश देने रहिए मैया, उ संदेश माँ आय लौटा दियो। ए ई धरती माँ, अपने दुई टुक भाव संदेश लौटा दिया। आय बहन के संदेश दे दिए। आ गलिया। के सोहनरी हे गली हा गए। हे गली हा। हे गई जई माता गए सोदरी। भैया, भाईजी कान्हो ने भैया, भैया। हे गई लई है मैया गई। हे गई सा सामने। नहीं कान्हो भैया, ए हो। भैया। भैया, हाँ भैया। भैया, ये संदेश बहन लाते हैं। भैया, क्या भैया बिसरल सोगात पावे छे हो? आहो बिसराल सोगात भैया से। किया याद परमे तू करला, पारी देना हो पंपा हो पूरना नगार। बहन। भैया। और आइए, आप हैं देवानंद यादव जी के छोटे भाई। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 501 रुपए पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। धर्मराज बाबा इनके घर में विद्या के भंडार, मां सरस्वती धन दौलत विद्या का भंडार दे। बहन। हाँ भैया, भाईजी। हे गई। भैया। बोलो भैया। सोदरी के भैया आप नहीं बोलो भैया। बहन हाँ भैया। ये बहन विपत के बेर में तोरा दुआर अइली। भैया की बताबियो भैया तोरा हे हो धारा मई के हे हो चूक में, हे हो चूक पे तकर ये भैया। हे हो बिसारलिया तो हो पमले बहन ओ भैया। विपत्ति बेर में बहन तोरा दुआर अइली। मन में सोच लिया कि जाय छियै बहन के भेंट क्या लेबै आ तब भगवान के कौल पूरा करै ले बनस के नली के जेबै। हे भैया। बहन हाँ। मन में सोच लिया विपत्ति बेर में कि बहन हमर एहन दुर्दशा देखते जरूर छियै 6 महीना फिल्म आइ के राखि लेतै। भैया वो बात नहीं बोलो भैया। ए हो भैया मती खराब का दल के हमारे गुरु महाराज। ये बहन हाँ। के तोरा दुआर एलियो हाँ भैया। ये कनियोटा माया नहीं लागलो। भैया ए हो ये हमरा देख झूठे सोरी साज लला। भैया नहीं बोलो भाजी। बहन तोरा कन ये बहन एको बेर भेंट मांग लियो किलो लियो बहन एक बेर भेंट नहीं। भैया भैया ये सत के पहर में सत करा ललके रहे। बहन हाँ भैया। ये दुर्बल भैया के गा के करियो दुख नहीं बुझली बहिन गा। बहिन हाँ आन भाजी। ना आबे रहिए लाली सेठ पलंग पर बिछावत हे रहे। भैया ए भैया ये बात नहीं बोलो भैया। बहिन विपत्ति बेर में एलियो तू हमरा घोड़ा घोड़सार में दली बैसैला गे चंडाली भैया गे दुश्मन नहीं बोलो भैया। ए हो के तोरा ये दुर्बल भैया पर कनियोटा माया नहीं लागला। ये भजे घोटा में हो। सतुआ फुच्ची में पानी और नौरी हाथ से नौरी के कहे एक मुट्ठी साबे बजा दली कि एक पर्दा बांध ले दूर बैठ के बही गे विपत्ति बेर में तरवा घा तरत घा भूले के साहस नहीं बही। भैया ओए में तू हमरा ये तू बेर बैठ के पर्दा बांध कह ले बही। भैया नहीं बोलो भैया यार ये बात। बहिन हाँ भैया। ये आप तोरा कन एको क्षण ने बिलमवो बही। भैया भैया आए भर मेहमान बन जा भैया। ये बहिन तोरा कन अब ने बिलमवो पोपीपुर नगरी में अम्मा माँ अवला नारी ऐसा हे हो भैया हे हो मान लिया पा चनिया न भैया जी बाहिनी होता खुदरी के मानेगा मान लिया। बहिन। हाँ भैया। तोहर वचन त बहिन मैंने ले लिए। हाँ। मगर बहिन समय नहीं छै तोरा कोन आ नहीं बिलमबा। भैया, एक बात कहै छियो भैया। आ बोल बहिन। ये होता सा मदियान भैया, भौजो करई चाहो कहबे हो करिहा, नाही काही हो पप्पा हो पूरा के समाग। बहिन। हाँ भैया, भैया। आ जे जान हो न भैया, भूल जइहो। ठीक छै बहिन। बहिन, तोरे सनक हमें दिल के कठोर नहीं छियै बहिन। आ जय। नहीं कहबो, कोनो समाद नहीं कहबो। ओ भैया। आ ये होता सा मदियान भैया जी, माता जी के नहीं कहिवा दुलारवा। पैट्रिक बदलो। हेलो बहिन, अब तोरा दरवाजा पर से जा रही होगी चौधरी बहिन। बोलो बोलो भक्त सल भगवान। जय। आ खूब आनंद रह बहिन, खूब खुश रह। ए ये श्रोता।